शुरूआती महिनती दौर खां वठी जेका उन्हनि तरक़ी कई आहे हीअ चइबो आहे ऐं उनजे मौत ते इहा ॻाल्हि चवणु घुरिजे त ज़रबुल मिसिल आहे इहे असांजा जेके एतिरा नौजवान आहिनि उन्हनि जे लाइ हिकिड़ो माइलस्टोन आहे त उन्हनि खे सम्झणु घुरिजे त ज़िंदगी में महिनत कीअं कबी आहे ऐं हिकु हिकु करे ॾाको कीअं थिए कबो आहे ऐं महिनत में केॾी कामयाबी लिकियलु आहे ऐं नियतुनि जो साफ़ु हुजणु छा आहे ही रुॻो मुंहिंजी ज़बान नाहे असांजे चैनल जी ज़बान कान्हे पर जिते बि उन शख़्सियत जो ज़िक्र थिए थो त सभु इहेई जुमला कतीनि था जेके मूं अव्हांजी ख़िदमत में अस कया आहिनि असां वटि बसि मौजूदु आहिनि मौलाउनि खे बेहदि नवाज़ जो आहे अदा नसीर मेमन साहबु भाउ कीअं पियो लॻे हिते फिर असां टंडो ॼाम अची ॾाढी ख़ुशी थी आहे हिकिड़ो जीअं दिलि खे राहत मिले अहिड़ा अहसास आहिनि अच्छा अलहम लतिल काफ़ी अर्से खां पोइ आयो हा मुंहिंजो ख़्याल आहे मां ॿ साल खनि अॻु आयो हुउसि हिन खां अॻु में ऐं अॼु वरी मौक़ो मिलियो यूनिवर्सिटी में हिकिड़ो ट्रेनिंग प्रोग्राम ऐं कॉन्फ्रेंस जे सिलसिले में हाज़िर थियुसि सो ॾाढी ख़ुशी थी नसीबु कुझु चेंज फील कयो पिया साल ॿिनि में जेकॾहिं यूनिवर्सिटी जे बारे में तव्हांजो छा ओपिनियन बीहे पियो मां अॼु सुबुह वी सी साहिब सां चांहि ते वेठुसि हिकिड़ो त मूंखे ख़ुशी थी त हुन ॿ टे अहिड़ियूं अघु भरायूं ॿुधायूं तइलीमी हवाले जेके हुननि चयो त असांखे मार्केट मां डेयरी वारनि फिशरीज़ वारनि ऐं अहिड़नि मुख़्तलिफ़ शोभनि जे माण्हुनि पाण राब्तो कयो त असांखे तव्हां मार्केट में हिन क़िस्म जी ॼाण ऐं हुनर जा नौजवान खपनि था चई अॻे असांजे कोर्सेस में कुझु शयूं हुयूं कुझु न हुयूं चई हुननि सां गॾिजी हुननि सां वेही असां पंहिंजे कोर्सेस में नयूं शयूं शामिलु कयूं हाणे इहा हिकिड़ी यूनिवर्सिटियुनि में नई रिवायत आहे ऐं तमामु सुठी रिवायत आहे त यूनिवर्सिटी जी क़ियादत ॿाहिरि जी मार्केट सां जिते तव्हांजे ग्रेजुएट खे सुभाणे वञी नौकिरी वठणी आहे जंहिं समाज में को किरदारु अदा करिणो आहे उते जेका इंडस्ट्री वेठी आहे उते जेको समाज वेठो आहे सोसाइटी आहे माण्हू आहिनि या भाग्य आहिनि या हारी आहिनि जंहिंसां इदारे जो तालु आहे उन्हनि जे मोट जे बुनियाद ते पंहिंजा कोर्स जोड़जनि ऐं तइलीम उन बुनियाद ते ॾिजे इहा हिकिड़ी ॾाढी मूंखे ॻाल्हि वणी ज़बरदस्तु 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 नौजवान लाइ को तव्हां पैगाम ॾियणु चाहियो जेके हींअर सारा यूथ आहे जेके मतिलबु असांजा हज़ारे शागिर्द आहिनि हिन मैदान जा जार जेके मार्केटिंग में वञणु चाहिनि था ई कॉमर्स बि करणु चाहिनि था एग्रीकल्चर बि करणु चाहिनि था शयूं इलाही आहिनि हा ॿ टे गुज़ारिशूं मां करणु चाहींदुसि ॾिसण लाइ हिकिड़ो इहो त हिकिड़ी ॻाल्हि सम्झी वञणु घुरिजे त हीअ टेक्नोलॉजी जो दौरु आहे हीअ ॼाण ऐं हुनरु जे मिलाप जो दौरु आहे जे तव्हां वटि को डिग्री आहे ॼाण तव्हां वटि सुठी आहे पर जेकर तव्हां वटि हुनरु न आहिनि ऐं हुनर में मुरादु अंग्रेज़ी कंप्यूटर इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी तव्हांजे शोभे जा हुनरु उन्हनि खे गॾाइणो आहे तव्हांजे स्कूल क्लास जी ॼाण सां सो हिकु त हिन ते ज़ोर ॾियो ऐं हाणे ॼाण जा ज़रिया घणा थी विया आहिनि क्लासरूम में त हिकिड़ो उस्तादु मुनो कलाकु कलाकु पढ़ाए सघे थो पर तव्हां वटि डिजिटल वल्ड पई आहे पूरी हज़ारे लाइब्रेरी तव्हांजा हाणे एक्सेस ते आहिनि अख़बारूं चैनल्स ख़बर नाहे छा छा उन मां फ़ाइदो वठो पंहिंजे वक़्त खे सजायो करे हुनरु ॼाण ऐं पंहिंजो जेको इन्हनि ॿिन्ही खे पाण सां गॾायो ॿी ॻाल्हि मां ज़रूरु चवंदुसि त तव्हां जंहिं बि शुबे में हुजो तव्हांखे सख़्तु महिनत ऐं एफट जेसि न कंदो वरचाई सां को बि शॉटकट अव्हांखे ज़िंदगी में कमु न ईंदो असां वटि अक्सर माण्हू इहो कनि था सम्झनि था त शॉटकट सां अॻिते निकिरबो उन उन विरांग जी उमिरि वॾी कान्हे का तंहिं करे पंहिंजे पोरे ऐं पंहिंजे महिनत ऐं पंहिंजी झाखोड़ ते विसा रखो ॿी ॻाल्हि मां پنج कंदुसि पंहिंजे समाज सां सलाढियल रहियो तव्हांखे हिन समाज पाण हेसिताईं पहुचायो आहे जेके असां तव्हां सभु हंबल ما मां नंढनि घराणनि ॻोठनि मां हिते पुॻायूं असांजे वॾनि पोरियो करे असांखे हेसिताईं पहुचायो हूंदो हिन समाज जा तमामु वॾा कर्ज़ आहिनि असां ते जेका तव्हां वटि ॼाण आहे जेको तव्हां वटि हुनरु आहे जेको तव्हां हुननि मां कमायो था तव्हां वटि तव्हांजे माण्हुनि जे समाज जी अमानत आहे उन जी ख़िदमत में यकीन रखो तव्हांखे हुनजो वॾी मोट मिलंदी वॾी महिरबानी असांखे इहा पक आहे त भाउ नसीर जॾहिं बि हिते ईंदा टंडो ॾाम में ईंदा पंहिंजा भाल भलाईंदा असां वटि यूनिसीर ज़रूरु ईंदा वॾी महिरबानी